जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में, छत्तीसगढ़ के छोटे से गांव से। तो आप मन सब कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ। और संगवारी हो, देखो धूप खिले हवय हमर यहाँ। और एती ये ह तैयार होके चश्मा पहिन के आत हे। हाँ, और महू तैयार हो गए हूँ। तो हमन आज जात हन, कहाँ जात हन जी, बताओ तो। जात हन दीदी, जाके तो कुछ बताओ। हमन आधार कार्ड बनवाए जात हन संगवारी हो। शादी ला अब 1.5 साल होने वाला है, आधार कार्ड अब मोर बनही, अब जाके फाइनली। तो सुनात हस कि बतात हस? बता। कोन ला बता? संगवारी हो। तो संगवारी हो, हमन जात हवन, तो आप मन बने रहो ब्लॉग में। देखो कतना धूप हवय, तो धूप में चलत हन सफर हमन आज। हम एती देखत हो, एमन भजिया पार्टी, हमन जात हन त एमन भजिया पार्टी करत हन। वही धरे हे भजिया पार्टी के। तो फिर बने रहो ब्लॉग में, देखो। और छोटी मोला भजिया दे, thank you छोटी। ए, टमाटर चटनी। ए, नहीं भाई, नहीं खा, देखा, एकदम भांजी भजिया खात हे। ये भी भजिया खात हे। दही बेचारे नहीं देते। माँ देखा थे मोर भी के। चलो दो, दो। तो एती गहूँ सुखाए संगवारी हो, ये दे। चलो। तो संगवारी हो, हमन निकल गए हन और देखो कतना धूप लगत हवय, बहुत ज्यादा धूप हवय। क्या बात है। तो संगवारी हो, मिलो, ये भैया ह साइकिल में अकेले बस चलत हवय, पूरा भारत के एक रथे भ्रमण है ना। हाँ, छत्तीसगढ़। मैं हा बिलासपुर के रहइया और ये मोर यात्रा हा मुंगेली चालू करे हँव मैं हा। और अभी मोर यहाँ 23 जिला कंप्लीट हो चुके हैं और ये मोर 24वां जिला, आगे जिला होही यहाँ सारंगढ़ हा। हाँ। और ये मोर यात्रा के दूसरा, मतलब, चरण है। दूसरा चरण है कहा जाए। एखर पहली मैं अपन बिलासपुर से ही नेपाल तक जा चुके हँव, यही उद्देश्य से लेकर के। और रोज मैं शिक्षक हँव, बिलासपुर से अपन स्कूल, मोर स्कूल है 30 किलोमीटर पड़थे, तो मैं साइकिल से ही जात हँव। माने 30 किलोमीटर जाना, 30 किलोमीटर आना, और शहर में भी मोला कुछ काम होथे तो मैं साइकिल का ही प्रयोग करत हँव। ये मिला के लगभग मैं डेली के 70 से 80 किलोमीटर साइकिलिंग करत हँव। तो आप सबसे भी निवेदन है कि छोटे मोटे कार्य के लिए आप साइकिल के प्रयोग करें। इंस्टा, संतोष गुप्ता ना। का नाम है भैया? अच्छा, मोर इंस्टा आईडी के है संतोष गुप्ता बिना स्पेस दिए 7965। हाँ। आप लोग भी मुझे फॉलो करें और शेयर भी करें। और नशा मुक्ति बर यह मोर यात्रा है भाई बहनी हो। और आज के हमर मन के सभी समस्या मन के जड़ कहा जाए नशा ही आय, चाहे वो दुर्घटना हो, चाहे महंगाई हो, चाहे परिवार में झगड़ा लड़ाई के, ये सब के जड़ नशा ही आय। तो हमन साइकिल के उपयोग करके जो है ये सब चीज़ से छुटकारा पा सकथन। हमन ला आस पास कहीं जाना है, नदी, पहाड़, दुकान, बाजार, स्कूल या फिर सब घूमे बर आस पास 5 से 15 किलोमीटर की दूरी के लिए, तो हमन ला साइकिल के प्रयोग करना चाहिए। एखर से हमर स्वास्थ्य अच्छा रही और पेट्रोल के जो प्रदूषण ओखर से बचबो, ओखर से महंगाई से बचबो और तरह तरह की जो बीमारी होथे कहा जाए, ओखर से बच पाबो। तो आप सबसे भी निवेदन है कि आप सब भी साइकिल के उपयोग करें, जिससे हम सब बच पाएंगे और नशा का बिल्कुल प्रयोग न करें, चाहे कोई भी नशा हो, बिल्कुल ना करें। और अपने बच्चों को, परिवार को भी हम प्रेरित कर सकते हैं, उनको भी साइकिल चलाने के लिए बोलिए। प्रेरित करें, हाँ। हाँ, हाँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, तो संगवारी हो, ये भैया बेचारा है, देखो साइकिल से निकले अतना धूप में भी। तो आप मन भी अगर भैया से कहीं पे मिल जाओ तो प्लीज भैया से थोड़ा थोड़ा मिलो, बातचीत करो, है ना, ताकि हम लोग थोड़ा शिक्षा मिले, है ना, कुछ हम लोग एकर से प्रेरणा मिले, है ना। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। धन्यवाद। हाँ। त संगवारी हो, भैया ये उद्देश्य लेके निकले हवय अपन साइकिल से। तो संगवारी, अभी हमन भैया से मिलेन, तो भैया ओदे जात हवय ओती, है ना, तो अब हमन भी अपन एती जाबो, है ना? चलो ठीक। तो संगवारी हो, हमन आ गे हन टॉय सेंटर। ये देखो एती बहुत भीड़ हवय, तो चलो आगे। तो संगवारी हो, उनके आधार कार्ड नहीं बनिस। ये देखो, ये दे, मोला एक कागज पर्चा दे हे, एमा सरपंच के साइन, का का ठप्पा उप्पा लगा के आना हवय, एला फिलअप करके, भर के, तब जाके बनही। पता नहीं कब बनही आधार कार्ड, भगवान जाने। तो अब हमन फेर जात हन घर, कई बार इस घेरी बेरी आना जाना आधार कार्ड के चक्कर में, है ना। तो अब घर जाबो सीधा। आओ अंगूर नहा दो। आजा, आजा, आजा। मुंह भरे। ये ले। ना खाना तो हमारे खाओ, पानी पी डालें, प्यास लगा तो सबसे ज्यादा। हमन के 5 साल हो गए शादी ला। हाँ। खेलने का हद। ये दे, ये देखो संगवारी हो, छोटू सा बेबी। तने ना तो देखा तो। एती, ए दे। देखी कैमरा। मोबाइल देखा पास खींच गया। एक मोबाइल ले देखा ना, एक ये दे, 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 देखो, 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 देखो। काना, एती, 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 एती। ये दे, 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 दे। देखो तो कैसे करा था। ओ मम्मी, बोलो, ती बेटा, ती। बड़े मम्मी नहीं, मौसी, मौसी। ये दे। छोटू सही हो गए। इसमें हो गए। आज तो दीदी आई, दीदी हाँ, दीदी आई। आज हमन ले। बाय बेटा। बाय बाय। तो संगवारी हो, हमन आ गए हवन अभी घर और रात हो गए हवय, है ना। तो हमन के आधार कार्ड तो आज नहीं बन पाइस, है ना, तो हमन ला फेर जाए बर पड़ही दोबारा, सरपंच जगह से साइन करा के हमन जाबो फेर से। और संगवारी हो, हमन ओ भैया से मिलेन, है ना, ओकर बात ला हमन सुनेन, तो हमन ला बहुत ही अच्छा लगिस ओ भैया से मिल के, है ना, ओकर बातचीत ला सुन के। ओह अपन गांव लोरमी से निकले हवय और ओ भैया के नाम है संतोष गुप्ता, है ना। तो भैया बहुत ही प्यारा संदेश लेके निकले हैं संगवारी हो अपन घर से साइकिल में, है ना। नशा मुक्ति बर वह पालक शिक्षक मन ला जागरूक करत हे कि नशा से बहुत दूर रहो, मतलब दूर रहो, है ना? बहुत सारी बीमारी फैलत हे। हाँ। और ये भी कहत हे कि बहुत प्रदूषित होथे, तो प्रदूषित का कारण होत हवय? गाड़ी से, वाहन से, ईंधन से, है ना? तो ईंधन के मतलब ज्यादा यूज मत करो। जितना ज्यादा साइकिल यूज होथे, उतना यूज करना है, ऐसा के वो संदेश देत हवय। और ऐसे भी ना कि बीमारी रोग से भी मतलब दूर, है ना, मतलब साइकिल चलात हो तो एक्सरसाइज होथे। हाँ, एक शरीर तरफ के वो व्यायाम हो। हाँ, व्यायाम जो भी है ना ऐसा। और लइका मन ला मोबाइल के लत से भी मतलब छुटकारा, है ना, ज्यादा मोबाइल के लत मतलब लगाना नहीं है बच्चा मन ला, है ना, ओकरो जागरूकता फैलात हवे। और यही है संगवारी हो कि अगर 5 किलोमीटर, 10 किलोमीटर अगर आसपास कहीं भी जाना है तो ज़्यादा गाड़ी के इस्तेमाल ना करो और साइकिल से जाओ, है ना। वो अभी तक 2850 किलोमीटर चल चुके हैं ओनली साइकिल से ना, सिर्फ साइकिल से वो भ्रमण कर रखा है। तो संगवारी हो, ये देखो, ये शर्मात हे। शर्मात नहीं है। मुँह छुपाते अपन। रिकॉर्ड करे में तो दिक्कत जाते कर। है ना। तो संगवारी हो, आज के व्लॉग में इतना ही। मिलथन अब हमन अपन नेक्स्ट व्लॉग में। और संगवारी हो, आप मन भी ये भैया ला सपोर्ट करो, है ना, आगे आओ। अगर कहीं पे ये भैया तो आप मन ला मिल गए तो ओकर से मिलाओ, है ना, गोठ बात करो, है ना। ओ का कहत हे, का संदेश देवत हे, तेला सुनो, है ना। बहुत ही प्यारा संदेश लेके ओ भैया निकले हवय साइकिल पे, है ना। तो फिर ठीक है। ओकर इंस्टाग्राम आईडी हवे संतोष गुप्ता, बिना स्पेस के ना, सरनेम में बिना स्पेस के संतोष गुप्ता। हाँ, तो आप मन ओला इंस्टा में भी करो फॉलो, सपोर्ट करो, है ना। तो फिर ठीक है संगवारी हो, आज के व्लॉग में इतना ही। मिलथन अब हमन अपन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय। तोला कुछ बोलना है? मिलथन फिर अगले व्लॉग में। व्लॉग में नहीं, ब्लॉग में। Vlog, vlog. Vlog नहीं, बीलॉग।